हेलो चलो बनामा आमे यूनिक टाइप रा पिठा गुटे भल लागबा पिठा जदि आपन मोर हिसाब रे बने देखबे। पहला कढ़े रे तेल टिके दे करी तार ऊपर अटा सुजी चीनी आ टिके नून टिके दे करी भल करी गोली दमा। तार पर दमा इलायची जेंदा तमर मनुष्य मन के नी कुटसा हेंता कुटी के ना दबो बेसी भल लागबा। आ तार पर दमा नडिया कुरा भल करी गुले दमा ताके आ दमा तार पर पैन के दे साला पर भल करी घाटी दमा। घाटी दे साला पर इरा एंता सुखा हिजबा भल करी आमे ताके चिटकी पकामा। चिटकी करी इता गुटे शेप रे दे दमा गुटे शेप जेंटा कि आमके भल लागबा। मते तो एंता भल लागसी एंता शेप मो नानी माने करूथिले मु देखि छे आउ सबु के मु कर देनी न आ गरम तेल रे ताके छानी पकामा। पिठा हमर रेडी ही गलानो ताके आमे काढी दमा आउ पिठा के खामा। खाई सारला पर वीडियो के लाइक कर दमा और चैनल सब्सक्राइब करे जय मां समली कहमा।